खतरनिया ई दुनिया में सब देखल बाटे, आदमी रात दिन देख रहल बा। कीचड़ में कमल, कोयला में हीरा, ई सब हमनी के आदमी सुनले बाटे, कमल के देख रहल बाटे। लेकिन आज जौना धरती पर आदमी आई बाटे, ओइजा के जौन बा कमल जौन बाटे लहलहा रहल बाटे। कमल अपन खुशबू पूरे संसार में बिखेर रहल बाटे और हमनी के सौभाग्य बाटे कि ओकरा माध्यम से जौन बाटे हमनी के आज ये धरती पर उपस्थित बानी जा। दूसरी बात, अभय बाबा के बात जौन बाटे आप सबके पता हुई, एगो किंग मेकर के भूमिका होला सब जगह, और बिना सपोर्ट के, बिना मार्गदर्शन के और बिना टीम वर्क के कोनो काम ना होला, सफल ना होला। तो आज एकरा के सार्थक करके पूरे संसार में दिखावे वाला और आज उपस्थित बानी अभय बाबा, बहुत बहुत धन्यवाद। और ऐसा ही जौन बाटे रुआ हमरा भोजपुरी खातिर एक से एक हीरा जौन बाटे और कमल जौन बाटे एकदम। हाँ, वो एक स्केल में होगा चाहिए तब ना कि तोहरा खानी ना नीचे बस एफ शार्प ना एफ शार्प ला 3 स्केल रला। कितना लगवा ली? दूसरी काली कर लीजिए तो क्या बात। रंजन भैया को सादर प्रणाम। सब लोग अभी कुछ लोग भोजपुरी के सिनेमा कर रहे हैं, लेकिन रंजन भैया अभी हॉलीवुड कर रहे हैं। ये बहुत बड़ी बात है, बताना नहीं चाहते वो अलग बात है। कि दिया बाती यार को रधनिया इसबो ठीक बाड़ा ना, यूपी में बड़ा देख लिया बबुआ। किसे जिया प्यार कर धनिया कि रुकी अभिया बतानी राजा जी, कि रुकी अभिया बतानी राजा जी, कि लइका खेला बतानी राजा जी। कहीं ना कहीं परिवर्तन होता है। एगो शिल्पी जी के गीत हम सुननी जब, वो गीत हमरा आज भी दिल में बसेला हमेशा। ओकरा के 2 लाइन जरूर हम सुनाए कि मिलते मिलते ही का कइला शंकर भैया कि ऐसन फीलिंग जगा गइला, दुनिया के भुला के हम तोहरे में हो गईनी गुम, जो मेरी रूह को चैन दे प्यार दे वो खुशी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम। लेकिन भाव अलग रहे कि दिया बाती याद को धनिया, अरे दिया बाती याद को आओ बाबू म्यूजिक से रेडी 1 2 3 क्या बात है। अरे दिया बाती याद को धनिया, अरे दिया बाती याद को धनिया, सजिया को प्यार सजिया को प्यार को धनिया। शिल्पी जी के जो लाइन रहे कि रुकी अभी आवतनी राजा जी, ए राजा जी कि रुकी अभी आवतनी राजा जी,
अगर के धोबी में कि लइका पिया बतन लइका पिया बतन राजा शिल्पी जी के आगमन हो गए, जोरदार आप सब ताली बजा दिए। अभी आप सबों के बीच में हेलो थोड़ा लेवल बढ़ाइए। माँ सरस्वती की बेटी शिल्पी राज का आगमन हुआ है, जिससे आज आपका गांव आपकी धरती जानी जा रही है। एक बार तनी दिल खोल के जोरदार ताली बजाई जा चारों तरफ से। और अभी अभी आप सबके बीच में सबके कलाकारों का मेहमान नवाजी करते हुए आदरणीय विजय चौहान, हमारे अभय बाबा, हेलो अभी मैं निवेदन करूंगा, मंच पे कुछ हमारे भाई बैठे हैं, मैं चाहूंगा कि कुछ लोग मंच पर से खड़े होकर, चूंकि मंच पे वजन ज्यादा है और कलाकार को छोड़ के जो भी हमारे आगंतुक गार्जियन हैं, आगे चेयर पीछे हम लोग लगवाए हैं, तो आप लोग प्लीज कुर्सी पे चले जाइए भैया। चूंकि शिल्पी राज से मोहब्बत करने वाले सभी मंच पे बैठे मैं जानता हूं, तो एक बार मैं निवेदन करूंगा उस बेटी को आशीर्वाद दीजिए। और आगे कुर्सी लगा है, तो आप सब कलाकार को छोड़ के प्लीज कुर्सी पे, हम इतना अच्छे विजय भैया व्यवस्था किए हैं, विजय चौहान अभय बाबा की अगुवाई में इतनी अच्छी व्यवस्था जहाँ है, आप लोग कुर्सी पे चले जाइए भैया प्लीज। और कुछ और आज के जो हमारे प्रिय भाई हैं यूट्यूबर, हेलो आज इस धरती पर शिल्पी जी के धरती पर, ऐसे तो पूरा गांव के ही धरती है, लेकिन आज ये गांव भी जानल जाता शिल्पी जी के नाम से। और देखी ये बेटी जौन बाटे एजा से निकल के पूरे विश्व में जौन बाटे परचम लहरा रहल बाड़ी। और देखी अभय बाबा और विजय चौहान जी हमनी के बीच में सब लोग बाटे। आज ये कैसन दृश्य लाग रहल बाटे, कितना अच्छा लाग रहल बाटे कि आज शादी समारोह में जौन बाटे हमनी के आदमी आइल बाटे, तो हम बहुत बहुत शुभकामना दे रहल बानी। यही से माइक लेनी है, काहे कि हाला में काज ने भूला जाओ। धन्यवाद। आनंद मोहन बाबा, अगर हिंदुस्तान में अगर बॉलीवुड को घमंड होगा कि हम